शाइरी जो सुठो मूंखे यादि थियो अचनि रोके सघी सद के हद नाहिनि थींदा सद के हद नाहिनि जो ये तूं टोड़े सघी टोड़े सघी आऊं जो आवाज़ आहियां ज़िंदगी जो राज़ आहियां थो वञा मां दूर ताईं मोड़े सघी वक़्त जो दरिया आहे दूर दरिया खां आया वक़्त जो दरिया आहे रोज़ छबे पाए रहियो आहे पेर पंहिंजा खोड़े सघी कंहिं मथां बंदूक ताणी थो मियां छा न ॼाणी थो मियां सिज तुंहिंजे वस न आहे ताऊ तुंहिंजे वस न आहे भाऊ तुंहिंजे वस न आहे ऐं सोच जो फैलाऊ तुंहिंजे वस न आहे वक़्तु सरकश खां अज़ल आहे सरेनीअ जो फोड़े सघी छो न सम्झी थो अयाणा तो पुॼाणा हूअं न भाणा वक़्तु जेको ज़िंदगी आहे हाणे उहो ई वक़्तु तुंहिंजो मौत आहे इन्हीअ खे रोके सघी इहो शेख अयाज़ मुर्शिद शेख अयाज़ सम्झो तमामु वॾो शाइर इंतिहाई ख़ूबसूरत नज़म हुया शेख अयाज़ जा जेके तव्हांखे जे इहो मकली जे माग ते सॼी संगत जे नाम मोहबत